बहुत प्यास लगा। रुको बड़की पतैया से पानी मांगत है। बहू, ए बड़की बहू, तनी पानी लेके आइबू हो, बहुत प्यास लागल बा। तुम बुढ़िया हमरे के बड़बड़ात रहले। बहू हाई कर द पन, बहू पानी लिया द, बहू खाना लिया द। हौ काली कल उठ गया ओकरे का हइबे ना करेले। हमरे के बड़ा फटाक दे बढ़ा देवेले। पिए तरह के पियो तनी पानी। बड़की बहू सुनाई देत नहीं हो, एक लोटा पानी लेके आओ ना, बहुत प्यास लागल बा। दीदी का जाने कहाँ बनी, अम्मा जी के कस के प्यास लगो। चल तनी हमें पानी लेके। ली माँ जी पानी पी ले। रे तोरा से कनिया में पानी लिया के कि अपना गोर की पतों से कनिया पानी लिया के तोर हिम्मत कैसे भइले रे पानी लिया के? तोर तो मुंह देखे हम ना चाहेनी, कर लूट कहीं की। कौन मनुष्य घरे रहल कि हम अपने बेटा से शादी कर देहनी। बड़ी एक बात, ई घर में तोरा रहे के बा तो नौकर बन के रहे के बा। आ मुंह का देखा तरी, जो काम करे जा। ए दीदी तने उठी ना, घर बाहर ली। तोरा लौकत नहीं खे कि हमें जब मेकअप करतनी काली कल उठे। चल भाग ना बाहर होने जाके। हाँ बहुत खराब लगेला। एक लूट बारू त तारा के इंद्र का परी कही। देख आज घर में मेहमान आवेला बड़ा लो, ते घर से बाहर मत निकली है, ना तो हमरा शर्मिंदा होके के पड़ी। ही तो लगे खतरदारी हमर बड़की पतो करी, समझ ली। खड़ा होके मुंह का देखत तरी, जो घर में से निकलिए जाओ। ठीक है माँ जी। बहू हम फिल्म देखत तारू। हाँ मम्मी जी फिल्म हाय देखा तारा के सोना के हार लिए बनी। मम्मी जी बहुत सुंदर बा। अब मम्मी जी छोटकी खाती ना लिए नहीं नेकलेस। अरे बहू ई क्या कहत तारू? अरे सोना के ना हीरा के बड़ा के हार पहनावल जा तब उ काली कर लूठी बदसूरते दिखाई दी। अरे बाप रे बाप, इतना जोर से सर में दर्द बा कि बुझाता के सरे फाट जाए। कब बड़की पतैया के बुलाओ तनी तनी दवाई उवाई दे दे। ए बहू, बड़को, ए बड़को, देखी हो जल्दी आओ। ये एनी टाइम बड़र बड़र करते रहे ले, नाक में दम करके रख देले बिया। आज तक रे के बताइए देता नहीं का हो, का गला फड़ फड़ के चिल्लाता रू? काहे खिसिया तरू? सर में बहुत जोर से दर्द बा, तनी दवाई लियावा ना, खा ली। दवा लिया के हम दी त तू खइबू, अपना से जक लिया के खाए में का भइल बतारा? लिया के खा ले तू त घास ना जइतो। ये छोटकी ना है कि जोन कहलू तोनु करेले। हमरा पटांडो करी तो धोक दबा दम घेटी है, जान तो नहीं को अभी हमरा के। जा तनी आज के बस हमरा के काम मत अढ़ाइया, समझ गलू? लोग कहावत झूठ ना कहेला, जेकरे खातिर अलगा भइनी उहे मिलल बा खरा। एकरा के हम अपना जान से भी ज्यादा मानत रहनिया। सोना के हार लिया के देहनी तबो ये हमरा के आंख दिखावती है। का जमाना आ गइल बा। मम्मी जी के हम ही दवाई दे देते हैं। ली माँ जी दवाई खा ली। अरे जौना के हम इतना सतावत रहनिया तौनी दवा लिया के देती है। मम्मी जी का सोचता ली? ली है दवा खा ली। हमरा के माफ कर दे बहू, हम तरह के काली समझ के का ना कहत रहनिया, तानो मारत रहनिया। हमरा के माफ कर दे बहू। ना माँ जी, रोवा तो माई है, हमरा के मार भी सकिले डांट भी सकिले,
रउआ बात के हाँ कोनो बुरा ना लगेला। मम्मी जी के दुगुरे बात का बोल देनी है। मम्मी जी तो सुधरिए गईनी आ छुटकियों के अपना लेनी। हमरा घर खातिर शुभ संकेत बा। भोजपुरी भाई लोग के प्रणाम। भाई देखिए हमनी के ये वीडियो बनानी है जौन की पूर्ण रूप से पारिवारिक बा। परिवार में अगर कोनो गोर पतो भेटा जालिया वही परिवार में कोनो सांवली यानी कि काला पतो मिल जाली तो ऐसन कलह देखे के पड़ेला। लेकिन भाई काला आ गोरा से कोनो फर्क ना पड़ेला। और ये रियल स्टोरी बा। एगो लड़की रहे तो वो अपना ससुरा गई तो कहे कि कोरिया गेहूं के आटा में आ मड़ुआ के आटा में अंतर बहुत होला। तो भाई कोरिया गोरे होके कुलक्षणी होके तो ओकरा के हमनी के समाज में बहुत ही बुरा माने मानल जाला। देखी अगर करिया भी यानी कि सांवले कोनो पतो बिया अगर अच्छा से रहो आदर सत्कार करतिया तो वो घर खातिर लक्ष्मी बिया। हमनी के मेन बनावे के मकसद ये रहा। जय जवान जय भोजपुरिया।